दीपक मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ब्रश छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भालुमा बुजुर्ग की तमाम जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। दीपक मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। करनी गोहार रे भैया और दीवार बार रे भैया बदलो गुमावतइन काके अब की एक बार रे भैया ताज पहिरावे के बाहो दीपक मिश्रा के जितावे के बा मुखिया बनावे के बाहो ब्रश छाप पर बटन न दबावे के बा ई नहीं के जितावे के बाहो। आप सब चाचा भैया माता बहन से इहे निहोरा बाकी आप सब यहाँ के फुल सपोर्ट करी और बूथ पे जाके बटन दबा के भारी बहुमत से विजयी बनाई। चारों ओर विकास होई पूरा सब कर आस ये भैया भलुआ बुजुर्ग पंचायत होई सबसे खास ये भैया खुश होई मन मेरा धन के भी इंदिरा आवास मिली हो बन जाई रोड और नली गली तोहफा कुछ खास मिली हो सबका के बतावे के बाहो ग्राम पंचायत राज भलुआ बुजुर्ग से मुखिया बनावे के बाहो क्रम संख्या 7 पर बटन दबावे के बा ई नहीं के जितावे के बाहो। दीपक मिश्रा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। ब्रश छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। भालुमा बुजुर्ग की तमाम जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। गहुआ के लोग कहे लाखों में कभैया जीतला के बाद कमावा करी है अनेक भैया कर्मठ सहयोग शिक्षित एगो ई उम्मीदवार बारे हो साफ हवे छोटी झूठ बोलस ना सब खास खास बारे हो चारा चाचा लावे के बाहो जीते के माला पहनावे के बा मुखिया बनावे के बाहो ब्रश छाप पर बटन दबावे के बा ई नहीं के